बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवड़ी प्यारी साध संगत सभिनी खे ओम शांति। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। सत्संग आहिन तेरी छाया। सत्संग आहिन तेरी छाया। अजा मेल है घन कावारा। अजा मेल है घन कावारा। या भी लखत हजार बाबा सत्संग में। या भी लखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। पाप अंदर जाजे को लाए। पाप अंदर जाजे को लाए। विकट में तेरे अचे ठोकारे। विकट में तेरे अचे ठोकारे। बिय तव हदवार बाबा सत्संग में। बिय तव हदवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। जो ही आयो तो ही शरणो। जो ही आयो तो ही शरणो। कूड़ कपट मां कुछ न भरनो। कूड़ कपट मां कुछ न भरनो। करी पलक अधिकार बाबा सत्संग में। करी पलक अधिकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ओम नाम लीजे लीलारे। ओम नाम लीजे लीलारे। सब कहेंगे दीवार पहुँचाए। सब कहेंगे दीवार पहुँचाए। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ऐया तारव कुबड़ी समारव। ऐया तारव कुबड़ी समारव। राज
में साईं लाला रतनव जयकार बाबा सत्संग में बाबा हिन रंग में सत्संग में बाबा हिन रंग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में। बोल गुरु नानक देव की जय। श्री सतगुरुदेव भगवान की जय। जेकी गुजरियो सो छुटो, बाकी रहेल श्वास मालिक जे अर्पण कर। जेकी गुज़रियो उहो छुटो, उहो वियल वक़्तु त मोटी ईंदो कोन। बाक़ी जेका बचियल ज़िंदगी आहे उहा असांखे मालिक जे नाले करे छॾणी आहे। वई सा वई बाक़ी हल बणाए, मूड़ी माॻे वञ न लुटाए। जेका वई उनखे विसारे छॾियऊं, पर हाणे जेका बची आहे उहा पंहिंजे हथ में, त उहा त सजाई कयूं न। नाम सिमरन उन में ई वॾी शक्ति आहे। बसि सिमरन में चवंदा आहिनि एॾी शक्ति आहे जो हे दुनिया जा दुख दर्द कष्ट कलेश मुसीबतूं जेके आहिनि न, हुन जे अॻियां कख पन आहिनि। ऐं नाम सिमरन आहे तूफ़ान। तूफ़ान ईंदो त कख पन बीह सघंदा? त नाम सिमरन जेको कंदो न, उन जे अॻियां हे सभु बीह न सघंदा। दुख हुजे, तकलीफ़ हुजे, कष्ट हुजनि, मुसीबतूं लायूं चाड़ियूं इहे ईंदियूं, पर पोइ हली वेंदियूं। असां मन मुखां आहियूं न, त उन्हनि खे ईअं पकड़े वेही था रहूं। काई बि तकलीफ़ अचे थी, मुसीबत अचे थी, दुख अचे थो, कष्ट, त असां उनखे पकड़े था वियूं त मूंसां ईअं छो थियो, मूंसां ईअं छो थियो। ऐं गुरमुख जेके न उहे चवंदा आहिनि हाणे आयो आहे त हली वेंदो। हूअं त सभु ॾींहं हिकु जहिड़ा थोरी हूंदा। दुख आहे त बि हली वेंदो, जे सुखनि जा ॾींहं आहिनि त बि सदाईं सुखनि जा ॾींहं बि थोरी हूंदा। राति जे पुठियां ॾींहं बि आहे न, सदाईं न राति हूंदी, आख़िर ईंदी रोशनाई, वेंदियूं घड़ियूं गमन जूं, वरंदी वरी वाधाई। त उन दुख खे ईअं वठी न वियूं। यह वक़्तु बि गुज़र जाएगा, ऐं गुज़री वेंदो। हिकिड़ो राजा हो, ॾाढो धर्मात्मा राजा हो। अॻे राजाऊं जेके बि थी विया न, धर्मात्माऊं हूंदा, प्रजा जो सुठे नमूने पालन कंदा हुआ। ऐं हिक ॿिए जे देशनि ते चढ़ायूं बि कंदा हुआ। हिन सभु देश जीते वरिता हुआ, बाक़ी हिकु देश हुअसि। चए पे बाक़ी इने देश खे मां जीतिया नी त मां चक्रवर्ती राजा थी वेंदुमि, सभिनी खां मथे। त हिकु संत वटि थो वञे, त संत त हाणे पंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधाए सम्झाईंदा आहिनि न। हू चएसि पियो मां हीअं कयो आहे, हीअं कयो आहे, हे देश बि जीतियो आहे, हे बि जीतियो आहे, हे बि जीतियो आहे। संत हुनखे सम्झाए थो, सभु ॾींहं हिकु जहिड़ा न हूंदा अथई। चएसि पियो बाक़ी मूंखे हिकु देश आहे, संत पियो चए अगरि उहो देश न जीते सघंदो त हे सफ़ा किरी पवंदो। हिनखे ॾाढी माना उन जी आश हुअसि त इहो देश मां जीतियां। त चएसि थो बाबा मूंखे अहिड़ो कोई मंत्र ॾे जो मां दुख में बि घबरायां न, छो जो धर्मात्मा त हो ई, हिनखे सम्झ हुई राजा खे।
संत पियो चए हाणे हे सही रस्ते ते आयो आहे। चईसि हा मूं वटि मंत्र आहे मां ॾियां। चईसि हा उहो ॾियो। त हिकु चिठीअ में कुझु लिखी चिठी बंदि करे वेड़े ऐं ॾिनईसि। चईसि पर इहा तॾहिं खोलजां जॾहिं तूं सफ़ा ज़िंदगीअ मां हाराए वञे, तोखे ॿियो कोई रस्तो ई न सुझई, केरु साथ न ॾियई, जॾहिं तूं सफ़ा अकेलो थी वञे तॾहिं इहा खोलजां मंत्र इन में लिखियल अथई। हे वियो लड़ाई करण, कुदरत अहिड़ी थी हे हाराए वियो, हिन जो सभु खसिजी वियो। हाणे काॾे वञे? चए पई हाणे पंहिंजी जान त बचायां नी। हे उन देश मां निकिरी थो वञे, डुकंदो डुकंदो वञे थो, कंहिंजी माना राह नथो ॾिसे। हिन जा वज़ीर सिपाही नौकर चाकर हुअसि घणई, पर हे कंहिं ॾे निहारे ई नथो। हे पंहिंजी जान बचाइण जे करे हे डुकंदो डुकंदो वञे थो। हिकु जंगल में वञी पहुतो, आख़िर थकिजी बि पियो डुकी डुकी, जंगल में वञी पहुतो। चए पियो हाणे मां छा कयां, काॾे वञां? त हिनखे हुन संत वारो मंत्र यादि आयो। जी मूंखे संत चयो त जॾहिं तूं सफ़ा हाराइजी वञे ज़िंदगीअ मां, कंहिंजो आसरो न हुजई, तॾहिं हे मंत्र खोलजां। त हिन उहा चिठी खणी ऐं खोली त हुन में लिखियल हुअसि यह वक़्त भी गुज़र जाएगा। वीचार तो करे तो आहे त सची ॻाल्हि। हेॾा मुंहिंजा सुखनि जा ॾींहं हुआ, उहे बि गुज़री विया, उहे बि सदाई न रहिया, त हे वक़्त बि मूं वटि सदाई थोरी हूंदो। यह वक़्त भी गुज़र जाएगा। कॾहिं त सुठा ॾींहं मुंहिंजा वरी ईंदा न, त मां हेॾो छो थो घबरायां। ऐं मूंखे हुन संत चयो त सभु ॾींहं सदाई हिकु जहिड़ा न हूंदा आहिनि। हिनखे हिमत अची वई, ही वरी आयो पंहिंजे देश में मोटी। उते जीअं हो भले राजा ई न, खजानो खसिजी वियुसि, पर पंहिंजो मुल्क त हुअसि नी। उते वरी अची नई सही महिनत करे वरी राजाईअ खे पातई। त असांजे मथां बि काई तकलीफ़ अचे, दुख अचनि, कष्ट अचनि, त इहो वचन यादि करे छॾियऊं त यह वक़्त बि गुज़र जाएगा। सिक्के जा ॿ पहलू हूंदा आहिनि, ॿ पासा हूंदा आहिनि न सिक्के जा। ॾींहं जे पुठियां राति, राति जे पुठियां ॾींहुं आहे। असां ईअं अंदरि खणी था वठूं, उहो खणी न वठूं। आयो आहे त हली वेंदो। संत चवंदा अथव, माता जन चवंदा त फुरणो असांखे कॾहिं कॾहिं ईंदो आहे, पर तव्हां घिलजी थियूं वञो फुरणनि में। असां हुनखे पकड़ियूं नथा। चवंदा छोलियूं जो केरु परियां खां ॾिसंदो त घिलजंदो छा? परियां खां जो ॾिसंदासीं छोलियूं केॾियूं बि अचनि त असांखे कुझु नुक़सानु कंदियूं छा? पर जो अॻियां वञी पेर विझंदासीं त घिले वेंदियूं न छोलियूं। चवंदा तव्हां ईअं फुरणनि में घिलजी थियूं वञो। उहे पंहिंजो कमु कनि, तव्हां पंहिंजो कमु कयो। पर असां एॾा पक्का कोन आहियूं त नथा करे सघूं ईअं। काई बि ॻाल्हि ईअं मन ते चढ़ी थी अचे त खाधो पीतो बि छुटो, त निंड आराम बि छुटो। हिन मूंखे ईअं छो चयो, हीअ मूंसां ईअं छो हली? मां केॾो सुठो हलंदी आहियांसि, तिर तिर ते हिनखे कमु आई आहियां। पर उहा तोखे कमु न आई आहे त उहो बि लहिणो ॾियणो सम्झ, कंहिंजो ॾोह कोन्हे। लहिणे ॾियणे जे करे हिक ॿिए वटि सभु आया आहिनि। कोई लहिणो लाइण आयो हूंदो, कोई चाढ़ण आयो हूंदो। त कंहिंखे बि ॾोह न ॾियूं, हीअं त कयूं ई न।
जेको करे वाह वाह, जेको करे वाह वाह, जीअं हलायूं तीअं वाह वाह। छो जो असांजी कुछ बि हलंदी बि कोन्हे। हुन जे रजा ते राजी न रहंदासीं त असां दुखी थींदासीं। तंहिंखां हुन जे रजा ते राजी रहण सिखी वञूं बसि। खिली गुज़ारींदासीं त दुख जा ॾींहं झटि गुज़री वेंदा, पर जे रोई गुज़ारींदासीं त काटणा त आहिनि न। पोइ उहो टाइम पीरियड वधी वेंदो आहे। कीअं कयां, काॾे वञां, कीअं हलां, केरु मूंखे साथ नथो ॾिए, मां सभिनी खे कमु आई आहियां, अधु राति जो बि सॾु कंदियूं त वेंदी हुयमि। अहिड़ियूं अनेक ॻाल्हियूं असांजे मन में हलंदियूं आहिनि, पर उहे सभु ईअं फिटी कंदासीं न ईअं पुठियां त असां अॻियां हली सघंदासीं। असां वरी वरी उनखे यादि था कयूं। उहे ॻाल्हियूं यादि न कयूं, पुठियां फिटी कयूं त असांजो अॻियों रस्तो हे साफ़ थिए न, त असां हली सघूं। रस्तो साफ़ हूंदो त जल्दी हली वेंदासीं न, ऐं रस्ते ते कंडा पत्थर कंकर पिया हूंदा त असां कीअं हली सघंदासीं, खॾा कोबा हूंदा त कीअं हलंदासीं। त हे जेके नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं न, इहो पंहिंजो रस्तो साफ़ करणु आहे, हिनखे फिटी करणु। होता है ईअं सिखी वञो। शांत रूपी अमृत सां जीवन मिठो बणाए। शांत रूपी अमृत सां जीवन मिठो बणाए। शांतीअ में रहूं बसि, चुप, कंहिंखे कुझु वर्जायूं न, मौन। शांतीअ वारो अॻिलो ॿुधल अथव न, हिकिड़ो राजा हो, उन ऐलान कयो त मूंखे अहिड़ो चित्र कोई ड्रॉ करे ॾिए जंहिंमें शांती हुजे, गोड़ गमसान न हुजे। वॾा वॾा चित्रकार अची विया परियां परियां खां, राजा जो ऐलान ॿुधी। सभिनी चित्र माना ड्रॉ करणु शुरू कया। उहो राजा सभिनी खे टाइम पीरियड ॾिनो, भई हिन ॾींहं ताईं तव्हांखे टाइम अथव, हिन ॾींहं ताईं सभु हिते जमा कराए वञिजो चित्र। सभु आया चित्र ॾोरे, सभु खणी आया। जंहिं ॾींहुं राजा चयो, सभु चित्र राजा ॾिठा। ओम शांति कर। सभु चित्र राजा ॾिठा त उन मां 2 चित्र अलॻि करे रखियईं, भई सुभाणे हिननि मां हिकु चित्र वारे खे इनाम ॾिबो। उहो डिक्लेयर सुभाणे कंदासीं। हे 2 भई साइड में रखो। हाणे उहे चित्र कीअं ॾोरियल हुआ? हिक में ॾाढो गोड़ शोर, नंदी पई शोर सां वहे, वण हलनि पिया, पखी पिया उॾामन, तूफ़ान तो लॻे, बरसाति थी पए। हिकु उहो चित्र, ऐं ॿियो चित्र अहिड़ो सफ़ा शांत, नंदी बि बीठल, वण जो पतो बि न पियो हिले, न को पखी पिया गोड़ कनि, न को छा, कुझु बि न। एॾो शांतीअ वारो चित्र उन चित्रकार ड्रॉ कयो। सभु पिया चवनि इनाम त हिनखे मिलंदो, छो जो राजा खे खपे शांती। चयो अथई शांतीअ वारो चित्र त हिनखे ई मिलंदो न। हुनखे ख़बर ई कोन पई आहे त राजा छा ऐलान कयो आहे। केॾो गोड़ शोर वारो खणी चित्र खणी आयो आहे। वरी राजा बि इहो साइड करायो आहे। ईअं कीअं?
सभिनी जा मन पिया हलनि, सभु ईअं ॾाढा उत्सुक हुआ भई कंहिंखे इनाम मिलंदो, कंहिंखे मिलंदो। ॿिए ॾींहुं सुबुह जो सॼी सभा गॾु थी, सभु आया, ऐं राजा जो इंतज़ारु हो, राजा अचे त डिक्लेयर करे भई कंहिंखे इनाम मिलंदो। आयो राजा, ॿई चित्र राजा जे अॻियां रखियनि, भई हाणे ॿुधाए त कंहिंखे इनाम मिलंदो। राजा डिक्लेयर कयो त हू जंहिं घोड़ शोर वारो चित्र ड्रॉ कयो आहे न, उन खे इनाम मिलंदो। सभु वाइड़ा थी विया त ही वरी कीअं? राजा खे खपे पई शांती, शांतीअ वारो चित्र त हू आहे, त राजा हिन खे इनाम कीअं थो ॾिए? लॻे थो राजा खां भुल थी विया। वज़ीर चएसि तो राजा माफ़ कजां, तो ऐलान त ईअं कयो त शांतीअ वारो चित्र खपे। हिन में त गोड़ शोर आहे, तूफ़ान तो लॻे, बरसाति थी पए, पखी था कलरव कनि, वण था हिलनि, नंदी जोर शोर सां वहे पई थी। शांती त हिन में आहे कान, त तव्हां इनाम हिन खे भई डिक्लेयर कयो अथव, हिन खे था ॾियूं, ईअं कीअं? असांखे त सम्झ में नथो अचे। राजा तो चएसि तव्हांजो हिननि सभिनी ॾे ध्यानु वियो आहे, नंदी वहे थी, बरसाति थी पए, तूफ़ान थो लॻे, पखी था उॾामनि, वण था हिलनि, पर ॿिए पासे ध्यानु वियो ई कोन अथव। उहा कुंड में हिकु झिरकी वेठी आहे, पंहिंजे बचे खे ईअं दाणो पई थी खाराए, शांतीअ में कहिड़ी वेठी आहे, हुनजो ध्यानु ई कोन्हे त ॿाहिरि बरसाति थी पए, तूफ़ान थो लॻे, नंदी थी वहे, छा थो थिए। उहा होॾे नियारे थी तुर्ब, पंहिंजे ॿार में पूरी लॻी पई आहे, हुनखे पई थी खाराए, पेट भराए। शांती माना मां अंदर जी शांती पियो चवां, ये ॿाहिरी शांती न, अंदर में शांती हुजे। असां भले दुनिया जे गोड़ शोर में वेठा हुजऊं, पर अंदर शांती आहे त असां नाम जपे सघंदासीं, पर असांजो ध्यानु आहे सॼो हेॾे ॿाहिरि। हीअ ईअं थी करे, हीअ ईअं थी हले, हीअ ईअं थी हले, अॼु हीअ हेॾे वई, अॼु हीअ हेॾे वई। जॾहिं इन्हनि खां मन हटाए करे गुरुअ जे चरणनि में लॻाईंदासीं न, त असांखे अंदर में शांती अची वेंदी। ऐं अंदर में शांती हुजे, पोइ ॿाहिरि भले न केॾो गोड़ हुजे, दुख अचे, तकलीफ़ अचे, लाहियूं अचनि, चाड़ियूं अचनि, पोइ असांजो हुन ॾे ध्यानु न वेंदो। घर गृहस्थ जी भक्ति इन करे वॾी चई अथनि, घोड़ शोर में रही करे बि अंदर तां शांत कयो। जेकॾहिं कोई तुंहिंजे ख़्याल मूजिब नथो हले त क्रोध न कर, ज़रो सोच त तूं पंहिंजे मालिक जे मौज ते केतिरो थो हली। सची ॻाल्हि आहे नी, ॿिया असांजे ख़्याल ते नथा हलनि त केॾो गुस्सो थो अची वञे। मां चवांसि त ॿुधे ई नथी, पर चए थो न, ईअं न कर, पाण ॾे न्यार त तूं मालिक जे मौज ते हले थो की न। असां किथे था हुनजे ख़्यालनि सां हलूं, जीअं करे थो उहे ॻाल्हियूं असांखे किथे थियूं वणनि, एक्सेप्ट किथे था कयूं, कयूं था त तूं हू जेको करे थो सुठो थो करे, इहो सबक़ु पको करे छॾियऊं त हू जेको कंदो मुंहिंजे भलाईअ लाइ ई कंदो, सुठो ई कंदो। हिकिड़ो राजा हो, अॼु सभु राजाउनि जूं थियूं ॻाल्हियूं त अॻे नर्तकियूं घुराईंदा न, नृत्य करण लाइ राजाऊं घुराईंदा हुआ अॻे वॾा वॾा, उन नर्तकी घुराई त पंहिंजे गुरुअ खे बि घुरायईं
उहो आयुसि संत। त गुरूअ खे हिकु सोननि मोहरुनि जी पोटली थो ॾिए राजा। चएसि थो त हीअ सॼी राति नृत्य हलंदो। जेॾी महिल तोखे ॾाढी ॻाल्हि हिन वणे न नृत्यका जी, तेॾी महिल जेतिरियूं वणे तूं हिन मां मोहरूं हिनखे ॾींदो अचिजांइ। सम्झे भई सुठो थी नचे ऐं सुठो थी ॻाए त हीअ पोटली अथई, तूं हिन मां ॾिजां। गुरूअ रखी छॾी पोटली पंहिंजे अॻियां। उहा नृत्य करे पई। सॼी राति हिन नृत्य कयो। सुबुह थियण ते हो त हिन सां गॾु जेको ढोलक वॼाइण वारो नी, उन खे पई निंड अचे, झूटा पियो खाए। सॼी राति वीचारो वेठो त हिन जो ध्यानु वियो नृत्यका जो त हे त सुम्हे थो। सॼी राति गुज़री वई आहे, बाक़ी रही आहे थोरी, त उहो हिकु सलोक थी ॻाए त सॼी राति गुज़री वई आहे, बाक़ी रही आहे थोरी, थोरीअ जे लाइ तूं पाण ते कलंक छो थो लॻाए। त हू संत उथी ऐं सॼी पोटली हुनखे ॾई ऐं वेही रहियो। राजा वाइड़ो थी वियो त हिन आख़िर चयो छा जो सॼी पोटली ॾेई चयईं सोन जी। वरी राजा जो पुटु वेठो राजकुमार, उन पंहिंजो सोन जो हीरनि वारो मुटुक लाए ऐं हुनखे खणी ॾिनो। राजकुमारी बीठी हुई, उन पंहिंजो 9 लखो हार लाए उहो खणी ॾिनसि हुनखे। राजा खां रहियो न वियो। राजा चईंसि बीहो हाणे सभु। हुन नर्तिका खे तो चए त तो अहिड़ो छा चयो जो न हिकु सलोक में तूं सभिनी खे फुरे वईं। हुन संत तोखे सॼी पोटली ॾेई छॾी, मुंहिंजे पुट तोखे सोनो ऐं हीरनि जड़ाऊ मुटुक ॾिनई ऐं मुंहिंजे धीउ तोखे 9 लखो हार ॾिनो, तूं हिकु सलोक में सभिनी खे फुरे वईं। त संत तो चएसि राजा हिन जो ॾोह कान्हे, हिन जेको सलोक चयो न त भई पाण कीअं चवंदा आहियूं की गुज़री की बाकी, त हिन इहो चयो आहे त बहुत गई बाकी रही थोड़ी, थोड़ी के कारण अपने पे क्यों कलंक लगाए। त मां सॼी जिंदगी संत थी ऐं वेठो आहियां, नाम सिमरन कयो आहे, त अॼो की राति मां ईअं हिन जे पुठियां विञाई आहे। इहो मूंखे ईअं तीर थी लॻो त मां हिते छो आयो आहियां। मां तॾहिं इहो सभु ॾेई छॾियोमांसि, हिन मूंखे जाॻाए छॾियो निंड मां। त थोरे जे लाइ पाण ते कलंक छो थो लॻाए। माण्हू त चवंदा न त हे नृत्यका जो नृत्य ॾिसण संत आयो। ठीकु आहे। वरी राजकुमार खे सॾु कयईं, तो छाते ॾिनसि हिन खे मुटुक। चयईं मां केॾा साल थिया राह पियो ॾिसां, तूं अची ॿुढो थियो आहे त अञा मूंखे राजगदी नथो ॾिए। अॼु मां तुंहिंजो खून करण वारो मैं, तोखे मारे मां राजगदीअ ते वियां। पर हिन चयो जो त भई बहुत गई बाकी रही थोड़ी, थोड़ी के कारण क्यों कलंक लगाए, त इहो मूंखे जाॻाए छॾियईं। त अॼु न त सुभाणे ॾींदो न, राजा केसिताईं हूंदो। मां जो मारे पाण ते कलंक लॻायां, पाण ई मरंदो त राजगदी मूंखे मिलंदी न। मां आयांसि हिकिड़ो त कंहिंजी थींदी, इन करे मां पंहिंजो मुटुक ॾेई छॾियो। राजकुमारीअ खे सॾु कयईं, तो चयईंसि मां अॼु हेॾी उमिरि मुंहिंजी थी आहे, पर तो मुंहिंजे अञा शादीअ जो सायो न कयो आहे। अॼु मां तुंहिंजे जेको महावत अथई न, हाथी जेको हलाईंदो आहे, मां अॼु उन सां भॼी वञण वारी हुअमि। भई मुंहिंजो पीउ अञा जाॻे नथो, मूंखे शादी नथो कराए,
मां अॼु उन सां भॼी वञा हा, पर हिन जेको सलोक चयो न, त मां वीचार पई कयां त थोरे लाइ पाण ते कलंक छो कयां। अॼु न त सुभाणे शादी थींदी, मां पाण ई छो भॼी वञा। आहियां त राजकुमारी न, राजा जिते बि कराईंदो त सुठे सां कराईंदो, राजकुमार सां कराईंदो न शादी। इन करे मां पंहिंजो नवल को हार हिनखे ॾेई छॾियो। राजा चयो आहे त इहा सची ॻाल्हि। तेॾी महिल ई पुट खे राजगदी ॾिनई, छोकिरीअ खे बि चईंसि हाणे हेॾनि देशनि मां सभु आया आहिनि, जंहिंखे वणई उनखे वरमाला पाए। घणेई राजकुमार आया अथई, तोखे जेको वणई उनखे तूं वरमाला पाए। उते हिन जी बि शादी थी वई, हुनखे राजगदी मिली वई ऐं संत बि हली वियो। चई मां जेके हेॾा कम कया आहिनि, हेॾी ज़िंदगी मां सुठे कम में भई पसार कई आहे, त हाणे मां थोरीअ लाइ पाण ते कलंक पियो लॻायां, मां हिते आयुसि छो। राजा बि हली वियो जंगल में भक्ति करण। हिक सलोक में तीर लॻी वियो सभिनी खे। माण्हुनि सां ख़्याल जी ॾे वठि करण खां सुठो ईअं अथई त एकांत में वेही प्रभु जो भॼन कर। माण्हुनि सां ॾे वठि न कर। ख़्याल कंहिंजा मिलंदा आहिनि, कंहिंजा न मिलंदा आहिनि, उनजे पुठियां न पव। जेको जीअं हले तो उनखे हलण ॾे। तू अपनी तोड़ निभाए, उसकी वो जाने। एकांत में वेही बसि पंहिंजे मन खे सम्झायूं, असां पंहिंजे मन सां ॻाल्हायूं त मन हाणे बि न सुधरने त अञा कॾहिं। सत्संग जेको ॿुधूं था उहो खणूं, उन ते अमल कयूं त थियो सत्संग। असां खाली ॿुधी बसि ईअं छंडे हली था वञूं, अचूं खाली बसि अचूं था। रोज़ वेंदी आहियां मां सत्संग ते, भई सत्संग खां सवाइ सरंदी ई कान्हे। रोज़ वञे त सही थी, उते करे छा थी। इहो त कॾहिं मन खां पुछूं न त मन अॼु छा ॿुधी आहे, कहिड़ो वचन तो खयो। भॼन करण वक़्तु शरीर खे सावधान ऐं सिधो रख। मन खे सावधानीअ सां मस्तक में ॿिन्ही भ्रुनि जे विच में टिकाए। भॼन करण शब्द जेको असांखे नाम मिलियो आहे, उहो पहिरियों त शरीर खे चए थो सावधान रखो। शरीर टिकंदो त मन लॻंदो। जंहिं नाम वरितो हूंदो सभिनी खे ख़बर आहे हिते हिते ध्यानु लॻाइबो आहे। जीअं इम्तिहान जा ॾींहं वेझा ईंदा आहिनि त ॿार वधीक पढ़ाई कंदा आहिनि, तीअं ई शेवक खे बि घुर्जे त जीअं जीअं ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़रंदा वञनि, तीअं तीअं भॼन अभ्यास जे लाइ महिनत ऐं टाइम वधाईंदा वञूं। इम्तिहान जा ॾींहं ईंदा आहिनि, ॿारनि खे चवंदियूं आहियो नी, पढ़ पढ़ पढ़, इम्तिहान अथई चवंदा आहियूं न। ऐं ॿार पढ़ंदा बि आहिनि, इम्तिहाननि जे ॾींहंनि में वेझा ईंदा आहिनि त पढ़ंदा आहिनि। त असांजा बि ॾींहं वेझा ईंदा था वञनि, ज़िंदगी वञे थी गुज़रंदी, त असां वधीक टाइम हिन पासे ॾियूं, पढ़ाई वधीक कयूं, असां बि नाम सिमरन वधायूं, शेवा जा कम वधीक कयूं, सत्संग में वधीक अचूं। जेतिरो थिए हिन पासे टाइम ॾियूं वधीक। जेकी प्रभु ॾे सो प्रसाद सम्झी करे ख़ुशीअ सां खा ऐं खाइण वक़्तु क्रोध न कर। चिंताऊं विसारे छॾ, खिली खिली खा त उन मां अमृत जहिड़ो सवादु ईंदो। जेकी मिले शुक्राना उन जा, बसि उहे न भुलायूं, ख़ुशीअ सां खाऊं। चए तो खिली खिली खा, कुरकऊं ऐं किंजऊं न।
चिंताऊं बि चए थो न कयो। हुनजो चिंतन कयूं त हूअ असांजी पाण ई चिंता करे। पर असां सॼो ॾींहुं सॼो पाण ते भाड़े वेठा आहियूं। हुन ते रखी छॾियऊं बसि। कंदो बि उहो, असां त कुझु करे कोन था सघूं। हिकु कख खे बि असां उॾाए कोन सघंदासीं, एतिरी शक्ति बि असां में कान्हे। हू न कराए त हूअं त असां में ॾाढी अंदरि शक्ति भरियल आहे। पर उहो कराईंदो त असां करे सघंदासीं। बोल सतगुर देव भगवान की जय। संतन सां थी वई मुलाकात, रही हिक रात, बोझ सचो मन खे ॾही विया, बोझ सचो। संतन सां थी वई मुलाकात, रही हिक रात, बोझ सचो मन खे ॾही विया, बोझ सचो। वचन जंहिंजा अमृत जहिड़ा दिल खे वियन वणी, मन खे वियन वणी। वचन जंहिंजा अमृत जहिड़ा दिल खे वियन वणी, मन खे वियन वणी। हीरा मोती माणिक समझी, सांड में दिल में खणी, सांड में दिल में खणी। हीरा मोती माणिक समझी, सांड में दिल में खणी, सांड में दिल में खणी। बुले बुले जड़ी बात, कोयल जड़ी बात, हीरा बोझ सचो मन खे ॾही विया, बोझ सचो। संतन सां थी वई मुलाकात, रही विया हिक रात, हीरा बोझ सचो मन खे ॾही विया, बोझ सचो। संतन जे मुंह सुबत में आ, पाण बुलाए छॾो, पाण बुलाए छॾो। संतन जे मुंह सुबत में आ, पाण बुलाए छॾो, पाण बुलाए छॾो। संतन मूंखे लोह मंझा पारस बणाए छॾो, पारस बणाए छॾो। संतन मूंखे लोह मंझा पारस बणाए छॾो, पारस बणाए छॾो। ॾही विया शाम, मिटी वई सभु प्यार, ॾही विया बोझ सचो मन खे ॾही विया, बोझ सचो। संतन सां थी वई मुलाकात, रही विया हिक रात, ॾही विया बोझ सचो मन खे ॾही विया, बोझ सचो। जगतारण लाइ जोगी आया, जोग जोगेश तरे, जोग जोगेश तरे। जगतारण लाइ जोगी आया, जोग जोगेश तरे,
बैठो ते बरे हो, अन बैठो ते बरे। अठई पैर दिल जे अंदर में, अन बैठो ते बरे हो, अन बैठो ते बरे। नाम जी गई मेरा मतलब बोध सचो, मन फिरई बोध सचो। वही मुलाकात यार करा दरिया बोध सचो, मन फिरई बोध सचो। अजूं भेनर जो वाधायूं मुंहिंजो सतगुर आयो आई लाला राज आयो मेरी गीत गायूं मुंहिंजो सतगुर आयो आई लाला राज आयो। आश अंदर में थियरी पूरी, एक हुई आश अंदर में थियरी पूरी। दर्शन मुखे पंहिंजो दर्शन मुखे पंहिंजो निर्मल त बणायो मुखे निर्मल त बणायो। अजूं भेनर जो मुंहिंजो सतगुर आयो आई लाला राज आयो रस मालायक मुझे सतगुर रकैया। रस मालायक मुझे सतगुर मेहर कैया। के न निहारे जन के न निहारे मुखे भले साण लगायो मुखे गले साण लगायो। अदियूं भेनर जो त वाधायूं मुंहिंजो सतगुर त आयो आई लाला राज आयो आशीष सभेई दया शेवा मानन जी करो आशीष सभेई दया शेवा मानन जी। करे दुनिया मुझे पंहिंजे लायक त बणायो पंहिंजे लायक त बणायो। अजूं भेनर जो वाधायूं मुंहिंजो सतगुर आयो आई लाला राज आयो। अचे निभजी चलना तो मुंहिंजो सतगुर प्यारे सां अचे निभजी चलना तो मुंहिंजो सतगुर प्यारे सां। पंहिंजो बिरद सुञाणी पंहिंजो बिरद सुञाणी मुखे करननि में लगायो मुखे करननि में लगायो। अदियूं भेनर जो त वाधायूं मुंहिंजो सतगुर त आयो साईं लाला राज आयो। गीत गायूं मुंहिंजो सतगुर त आयो साईं लाला राज आयो। जीअं गुलनि जो राजा गुलाब जीअं गुलनि जो राजा गुलाब साईं घणा राम अहिड़ो लाजवाब साईं लाला राज अहिड़ो लाजवाब।
मर्ज मिटाए अरे मुश्किल खां बचाए पंहिंजा मर्ज मिटाए अरे मुश्किल खां बचाए पंहिंजे प्यारनि सां कंदो न हिसाब आ पंहिंजे बचड़नि सां कंदो न हिसाब आ जीअं गुलनि जो राजा गुलाब आ जी प्यारा चमकनि था तारा आसमान में जीअं चमकनि था तारा आसमान में तेरी लिखा मां वटाई दर ते कमी नाहे काई तेरी लिखा मां वटाई दर ते कमी नाहे काई नीअ जे सिर जो ताज आहे ताज आहे जो भगवान आहे जो भगवान गुलाब आ जीअं गुलनि जो राजा जय जय बाबा जय बाबा जय बाबा लाला राज जय जय बाबा जय बाबा जय बाबा लाला राज राजकोट जो शहर राजकोट जो शहर तुंहिंजो ई मंदर सदा तुंहिंजो ई मंदर जा मेला का मेला ते रंग लगन था सत्संग ते रंग लगन था जो साईं पहिरियों नंबर मौज मचिया हर दिल जे अंदर साईं जो सुहिणो नालो सभई था चवायो साईं जो सुहिणो नालो सभई था चवायो जय जय बाबा जय बाबा जय बाबा लाला राज जय जय बाबा जय बाबा जय बाबा लाला राज गलियों की धूलती में मुझे हीरा बना दिया साईं लाला राज ने मेरा मुकद्दर बना दिया लाला राज ने मेरा मुकद्दर बना दिया लाखों करोड़ों एहसान मुझ में है साईं तेरा लाखों करोड़ों एहसान मुझ में है साईं तेरा उम्मीद से भी ज्यादा मेरी औकात से भी ज्यादा मुझे साईं ने दे दिया साईं लाला राज ने मेरा मुकद्दर बना दिया साईं लाला राज ने मेरा मुकद्दर बना दिया मानस
ॾेखारे नची त ॾेखारे जेको साईं दर ते नचे दर सदाई वसे जेको साईं जो दीवानो वो नची त ॾेखारे जेको साईं जो दीवानो वो नची त ॾेखारे